पवन सिंह के जे चाहे वाला बा, जे माने वाला बा, ओकरा खातिर बहुत बड़ खुशखबरी बा। काहे कि पावर स्टार पवन सिंह मार्केट में तहलका मचावे खातिर तैयार हो गई बड़न। और बैक टू बैक पवन सिंह के आंधी तूफान लेखा गाना आवता, जे कि अब केहू पार ना पाई पवन सिंह से। काहे सिंह के वो लेटेस्ट गाना आइल बा, जौन कि गाना के नाम है दिल लेके भाग जी। अब पवन सिंह के जौन ऊ वाला गाना आइल बा, बुलुकी सड़िया वाली, चारों तरफ भाई ट्रेंड करता, विश्वास करत चारों तरफ। यूट्यूब पर देखल 8 मिलियन हो गई बा, आ इंस्टाग्राम पर 2 लाख की रील बन गई बा। ट्रेंडिंग नंबर 1 इंस्टाग्राम पर चल रहा बा। अब पवन सिंह के एगो बहुत लेटेस्ट सॉन्ग आइल, जौन गाना के नाम है दिल लेके भाग जीबे। बहुत प्यारा गाना बा, जौन एकरा में फीमेल गायक गइल बड़ी शिवानी सिंह, जौन की बहुत प्यारा गाना गावेली शिवानी सिंह। आ एकरा में फिट डांसर बड़ी आस्था सिंह, जौन की पवन सिंह के फिल्म के गाना हटे, पावर स्टार मूवी के नाम हो। ओकरा में आस्था सिंह हीरोइन बड़ी। गाना भी बहुत प्यारा लागता, एक बार तू जाके यूट्यूब पर देख लिया, दिल लेके भाग जीबे। जो गाना के लिखले बड़े रोशन सिंह विश्वास, और एक म्यूजिक डायरेक्टर बड़े सरगम आकाश। ये गाना जान जा भाई कि बहुत लाजवाब होखे वाला बा। काहे कि पवन सिंह जो गाना गा दी हन, केहू से ना गावा या तो ट्रेंड बन जाई। पवन सिंह अगर कुछ भी बोल देवेलन तो देख लो कि हर एक जगह ट्रेंड करेला। पावर स्टार पवन सिंह के गाना बहुत प्यारा बा। अब पवन सिंह के बोल बम के 7 गो गाना शूट होकर रखा गई बा भाई। पवन सिंह इस बार 7 गो गाना उनकर आई। अब पवन सिंह के जितना भी फैन बनल, बोल बम के आशिक बनल, पवन सिंह के भक्ति गाना सुने खातिर, तो भाई तैयार हो जालो। पवन सिंह के गाना आवेला बाटे, अब रुके वाला नहीं। काहे कि तूफान अब चालू हो गया, स्टार्ट हो गया, रुके वाला के नाम ना ली। और जौन पवन सिंह के गाना आई बनी तो धमाका हो। और बैक टू बैक मीरा म्यूजिक से फर्स्ट गाना वाला पवन सिंह के बोल बम के, तो तू लोग दिल थाम के बढ़ चलो। अब सोचलो कि पवन सिंह के गाना कैसन होखे वाला बा, ब्लास्ट हुई मार्केट में मर्दे। कुछ लोग कहता है कि पवन सिंह दीपक सिंह धक्का मार के निकल बन, तो ऐसा बात नहीं है। पावर स्टार पवन सिंह दीपक सिंह के एक साथ एक वीडियो में देखल गई बा, तो साथे बना लोग। कुछ लोग के अफवाह के चलते पवन सिंह दीपक सिंह एक विवाद करवाओ चाहता हूँ, लेकिन ऐसा बात नहीं है। पवन सिंह दीपक सिंह साथ थे और साथ रहेंगे। टीम में नज़र नहीं आएगा तो कोई मतलब उसके साथ नहीं है। उसके फीलिंग के अंदर आप लोग समझ जाइएगा कि वो क्या कहना चाहता है क्या नहीं। तो इस सबसे दूर रहना चाहिए। पावर स्टार पवन सिंह के जो गाना है, इसको आप प्यार दीजिए, दुलार दीजिए। अब लेटेस्ट सॉन्ग पवन सिंह के सुनिए। तो बोल बम के जो गाना आई नु भाई, दहाड़ देवे के बाद हम भक्ति सम्राट पावर स्टार पवन सिंह को मानते हैं, तो गाना सुनना पड़ेगा आपको। सुनिएगा जो गाना है दिल लेके भागिए, दिल लेके भाग जीबे। और तुझ सुनी हो आया अपन ओपिनियन जरूर रखिए। क्वेश्चन गाना बा पावर स्टार पवन सिंह के।